तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, मैं आप मन के आकाश वर्मा। संगवारी हो, आज मैं बताने वाला हूँ एक ठन मस्त छोटे से मोर स्टोरी। अब मस्त मैं बड़े बाढ़ गे हूँ, पढ़ लिख डरे हूँ, मस्त स्कूल पढ़ रहे हूँ, 12वीं पास हो गए हूँ भाई। त घर वाला मन बोलथे कि जा तें हर काम करे ल जा, कॉलेज वालेज पढ़बे तो तोर तो कोई भेजा में घुसने वाला नहीं है, ऐसे करके। तब मैं बोलता हूँ, काम का काम करंव? ऐसे मोला फोटो वोटो खींचे के, वीडियो वीडियो बनाए के शौक रहिस हे। तब मैं जाथंव रिपोर्टिंग करहूँ, ऐसे करके ना एक झन भैया के पास जाथंव, अउ मोला ओह लेगथे अपन न्यूज वाला चैनल में। अब वो मोला बोलथे कि भाई तोला न्यूज में एंकरिंग करना है और साथ ही साथ थोड़ा बहुत कैमरा चलाना है, ऐसे करके बोलथे। तब मैं भैया करन चल देंव मस्त काम करे बर। अब मस्त जात रहे हंव, एक हफ्ता ले गे हंव, मस्त गे हंव। अब मोला मोर बड़े सर रहिथे तेन बोलथे कि आकाश तोला जाना है, एक ठो गांव जाना है और वहां ना तोला एक सबसे गरीब आदमी के इंटरव्यू लेना है, ऐसे करके बोलथे। अब मैं हा वो गांव में चल देंव और सखाराम नाम के व्यक्ति करन मैं हर इंटरव्यू ले हंव। हाँ, ओकर पहिली मोला एक झन आदमी मिलिस हे, गांव के आदमी, त ओला बोलथंव, मैं गांव में जेन भी गरीब आदमी होही ना, ओकर करा मोला ले जा, मैं ओकर इंटरव्यू लूहूँ, ऐसे करके बोले हंव। त वो आदमी मोला सखाराम करा लेके गिस हे। अब मैं हा सखाराम करा गे हंव, मस्त बैठे हंव, जोहार वंदना करे हंव, सखाराम भैया जय जोहार, मैं आकाश वर्मा करके अपन इंट्रोडक्शन दे हंव। अब मैं हा सखाराम भैया करन पूछे हंव, ओकर गांव के नाम पूछे हंव, अउ ओकर काम पूछे हंव, त सखाराम भैया बोलथे कि मैं गांव में बकरी चरात हंव, ऐसे करके बोलथे मोला। त मैं पूछे हंव, आप मन करा कतना ठो बकरी है, ऐसे करके। तो वो बोलथे मोर करा दो ठो बकरी है, ऐसे करके। अब मैं हा बोले हंव ओला, त सखाराम भैया, आप मन हा बकरी कहाँ चरात हव? त वो बोलथे, कौन सा बकरी, सफेद बकरी कि काला बकरी? तो मैं बोले हंव, सफेद बकरी ल कहाँ चरात हव, ऐसे करके। तो वो ह बोलथे कि सफेद बकरी ल पहाड़ के ओ पार चरात हंव, ऐसे कहिके। और काला बकरी ल कहाँ चरात हव कहिके मैं पूछे हंव। फिर वो बोलथे कि काला बकरी ल भी वहीं चरात हंव, ऐसे करके। चलो ठीक है, अब मैं नेक्स्ट सवाल पूछे हंव कि सखाराम भैया, आप मन ह बकरी ला का खिलात हव, ऐसे करके। तो बोलिस, सफेद बकरी कि काला बकरी? मैं बोले हंव, सफेद बकरी। तो वो बोलथे कि सफेद बकरी ला हमन ह चना के छिलका और चारा खवाथन, ऐसे करके। तो मैं बोले हंव, काला बकरी ल का खवात हव? तो वो बोलथे कि काला बकरी ल भी चना के छिलका और चारा खिलाथन, ऐसे करके। चलो, ये भी ठीक है, ठीक ना। अब मैं पूछे हंव कि आप मन ह एला कहाँ रखथव, ऐसे करके। तो वो बोलथे, सफेद बकरी कि काला बकरी? अब मैं बोलथंव कि सफेद बकरी ल कहाँ रखथव, ऐसे करके। तो वो बोलथे कि सफेद बकरी ल ना हमन ह घर के बाहर में रखथन, कोठा टाइप बनाए हन वहाँ, ऐसे करके। तो मैं बोले हंव, काला बकरी ल कहाँ रखथव? तो वो का बोलथे कि काला बकरी ल भी ओकर बगल में रखथन। अरे भैया, जब दोनों ल एके जगह चरात हस, एके चीज खवात हस, एके जगह रखत हस, त सफेद बकरी अउ काला बकरी म अंतर का हे, ऐसे ही किथे। त वो का बोलथे, वाह मोर बकरी, मैं अंतर बतांव चाहे मत बतांव, दोनों ल एक जगह चरांव चाहे मत चरांव, तोला का करना है? त वो दिन ले ना संगवारी हो, आज तक मैं रिपोर्टिंग के काम नहीं करे हंव। अउ कहानी आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके बताओ। लेकिन वो दिन ना पूरा मोर दिमाग के दही हो गे रहिस हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन नया वीडियो में।